तुझे मुखामोळा पोळे भाषेता तुझ्या हसर पोळा भाषेता सोम्या हांव तुझ्या येण्याक नालेता ये सोम्या ये काळजा म्हज्या तुझे मुखामोळा पोळे भाषेता तुझ्या हसर पोळा गाशेता सोम्या हांव तुझ्या येण्याक लालेता काळजान म्हज्या दळबरांचो सर्वेस्पोर आमचे सवे आसा ताची वडवीक आनी ताची महिमा आमी वर्णूक हांगासर आयल्या आनी आज विशेष जावन द्वितीय बुकान सर्वेस्पोर सांगता सर्वेस्पोर तुजो देव तुका राखचे खातीर आनी तुज्या दुस्मनांक तुजे अधीन करचे खातीर तुजे शिबिरांत हांव आयला आनी हांगासर आमच्या दुस्मनांक तावन आमकां राखचे खातीर आयिल्लो सर्वेस्पोर देव आमचे मदें आसा त्या दळबारांच्या देवाक आमी आतां स्तुती करया आनी गीत गावून ताचें आमी आराधन करया. तुझे मुखामोळा पोळे भाषेता तुझ्या हसर पोळान जीव गाशेता सोम्या हांव तुझ्या येण्याक लालेता ये सोम्या ये काळजान म्हज्या आराधन तुका सोम्या आराधन तुका दिंडीर पडून तुका प्रणाम करता नमन तुका सोम्या अंधारा पडून तुका आमी नमस्कार करता काळजा मोना आमची तुका भेटयता सर्व आमची तुका समर्पिता काळजा मोना आमची तुका भेटयता सर्व आमची सोम्या समर्पिता. आमची अस्कत गयो आमी जेजूक समर्पुया. त्या वेळार विशेष जावन ह्या जगांच्या जिवितांत धर्मिकाच्या जिवितांत साबार अस्कत गयो आसात. अस्कत गयामध्ये एक जावन आसा अविश्वासीपण. विश्वासीपणाच्या आंगवण्यो केल्यार थोडे फाटी अविश्वासी जावंक संवसाराच्या बुलोवण्यांक अत्रेकची ती एक ओडणी हर एकल्याच्या जिवितांत आसा. संवसाराच्या बुलोवण्यांक वळख जाल्ली आमी थोडे फाटी कश्टाता थोडे फाटी एकसूरपण बगता. त्या एकसूरपणांत आमी आमाल पियोनाक ह्या वायट सवयांक वळख जाल्ले याजाक आसात. स्त्रियो आसात आमच्या कुटुंबांनी सयत एकसूरपणाक वळख जाल्ली आसात. त्या देखून ह्या वेळार आमचे अस्कत गयो एकसूरपण विशेष जावन अस्कत गय विशेष जावन आमकां स्वाभावीक तरान रचलां देवान आनी पूण एका स्त्रियेची ओडणी एका दादल्याची ओडणी हर एकल्याक आसा आनी ती देवान स्वाभावीक तरान रचल्या कित्याक म्हळ्यार ताचें रचण्याचें काम मुखार वचो जाय म्हण. पूण थोडे फाटी आमी त्या ओडणेंत शिरकोन पडता अशें आमी फातकाक कारण जाता अपवित्रपणाक कारण जाता. हें सगळें आमी समर्पुया देवाक. आमकांच आमी समर्पण मागया. गावया म्हज्या अस्कत खायन पळोवन तूं जाताय म्हज्या एकसरपणान सांगा तूं दिता म्हज्या कश्टा दुखान म्हाका बुजयता हे सोम्या ये तुझा म्हज्या अस्कत खायन पळोवन तूं जाता म्हज्या येसरपणाक सांगा तूं दिता म्हज्या कश्टा दुखान म्हाका बुजयता हे सोम्या ये हात उबारून आराधन तुका सोम्या आराधन तुका दिंबेर पडून आमी प्रणाम करता तुका आमच्या सोडवून दारा पडून तुका आमी नमस्कार करता काळजा
सामोना आमची तुका भेटयता सर्व समचे सोम्या समर्पिता कळसामोना आमची तुका भेटयता सर्व समचे सोम्या समर्पिता वाडा थाळ्यान आराधन तुका सोम्या आराधन तुका दिंबेर पळोवन आमी प्रणाम करता नमन तुका आमच्या सडवणदारा सर पळोवन तुका आमी नमस्कार करता कळसा मोरा आमची तुका भेटयता सर्व समची सोम्या समर्पिता कळसा मोरा आमची तुका भेटयता सर्व समची सोम्या समर्पिता पिढे शिडेन आमच्या कष्ट नष्ट वेळार आमी आमच्याच चिंतपाक आमच्याच राजावाक ओळख जावन देव खंय आसा गे म्हणून कश्टात हांव तशेंच आमच्याच मुखार आसचे लोक आमकां दोस्ताना आमच्याच ओडण्याक लागून पातकाक पडोवन कश्टात आना देवा म्हजी काकळूत कर म्हण आमी मागता हांव तर आज आमचो सोमी आमचे सोवर आसा ताची काकळूत मागया ताका समर्पया ताचे बोळ मागया कित्याक तो काकुळदार देव जावन आसा आनी आमी आमचे आराधन करतना हे गीत गावन ताची आमची पिडा शिडा आमचे कश्ट आमचे दुख आमकां आमचेच राजावाची चिंतपा आमकां दोस्ती राटावले डिप्रेशन एंग्जायटी सगळे ताका समर्पया आनी आराधन करया गावया पिढे शिडे वेळार म्हाका तूं पावताय कश्टा नश्टा वेळार आरा तूं जाता मोजी पातकां सगळी आपणाचेर घेताय कुळदारा तूं बक्षिताय पिढे शिडे वेळा म्हाका तूं पावताय कश्टा नश्टा वेळार आदार तूं जाता मोजी पातकां सगळी आपणाचेर घेताय काकुळदारा तूं बक्षिताय आमच्या हात उबारून आराधन तुका सोम्या आराधन तुका दिंबेर पळोवन आमी प्रणाम करता नमन तुका आमच्या सडवणदारा सर पळोवन तुका आमी नमस्कार करता कळसा मोना आमची तुका भेटयता सर्व समची सोम्या समर्पिता कळसा मोना आमची तुका भेटयता सर्व समची सोम्या समर्पिता म्हणूया सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिलाताका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो सामेलांतलो जिवंत जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता पातकांचे भक्षणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जीवित आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येवं तुझे कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितां तशी आमची पातकां भरोस आनी आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायट न्याय आमकां निवार उतर प्रायचे आसा खंय भितर वसा उदा खंय पडना त्या स्वतर वसा ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले आमचे नमान बरे करपी अमरलेले समिती संगता श्रेम ते सेव
and slain for the issue Jesus. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार Naman may group pamurlale sumiti at sangata sram to stay slain for the issue Jesus. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman may group pamurlale sumiti at sangata sram to stay slain for the issue Jesus. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदां सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू फरीकपणापासून हांगा असता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाईन ऑफलाईन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर. बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता हांव म्हजे जेजू फलांच्या क्रेस्त कन्व्हेन्शन आज जाल्यार जाण क्रमांक शांती समाधान बेसांव आशिर्वादा कष्टांनी सकाळी ते म्हजे बसून आसा ह्या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कर. कशा पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कर. कशा पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणापासून मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक भिसपांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां ते दैवी सक्तेन बर तुझ्या कृपेन बर दैवी सक्तेन बर अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणापासून संगता घालून देवाक हरसून सर्गींचे राज आमचे ते स्थापीत जावंच्याक तो आशेता त्या देखून ताणें ह्या जाक
आनी धर्मीक दिले आमकांय तेंच मिसांवताना दिलां पूण थोडे फाटी आमी सुकतांव देखून ह्या जाक आनी धर्मिका मुखांत्र इगर्ज माते मुखांत्र कुर्पे सांगता जाणवाय दिवंक मार्गदर्शन दिवंक ताणें आमकां ह्या जाकांक आनी धर्मिकांक दिल्यांत कित्याक आमकां आदर्श जाय कोणाक म्हणी पळोवन आमकां शिकचें म्हण बगता हांवें ताचे बरी तिचे बरी जायचे म्हण म्हाका बगता त्या देखून देवान आमकां आदर्श जावच्याक तांकां दिल्यान त्या देखून तांचे बसत मागोवन आनी आमकां सर्गींची कृपा तांच्या मुखांतर मेळो म्हूण मागोवन आतां जेजून शिकयल्लें मागणें मागया आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी खुशी सगळं जाता तशी संवसारान जावं आमचो दीस पडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पदकां बोगोस आनी आमकां ताळें पडोवन दिवं नाका पूण आमकां निवार आमी दिबे घालून आतां अकरेक आशिर्वाद घेवंक आमकां तयार करया प्रार्थोया ये देवा विचित्र सक्रमेंतां घाल तुज्या कश्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय तुजे सोडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बोगी सारको तुजे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेराक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर ह्या पवित्र उंड्या रुपार आसच्या जेजू सदांच तुवें दाखयल्ल्या उजवळान चलोवंक वायट सांडूंक आनी बऱ्यापणाचो पाटलाव करूंक आमकां शिकय आनी अशें आमच्या इगर्जेंत पवित्रपण वाडोवन दी आमच्या ह्या जाकांक आनी आमच्या धर्मीक भाव भयणींक त्याच बऱ्यापणाचो उजवाड दिवन आमकांय तो सुजवाडांत भागीदार जावंक तांचे मुखांत्र तुजी कृपा येवं दी तूं जी येताय आनी राज करताय ससनाच्या ससना आमेन